जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करता नहीं। और आज आप सबके बीच में लेकर बनी फटाफट 4 बड़ी खबर। जो बड़ा खबर जुड़ल बा हमनी के भोजपुरी के तीनों सुपरस्टार के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट करल चाहम कि अभी तक आप सबके चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर के बटन के दबा के सब्सक्राइब करनी और घंटी के बटन भी दबाई जा। पहला खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी लड़े जा रहा बने लोकसभा के चुनाव। जी भैया, आप सबके बता दी कि एमपी के चुनाव लड़े जा रहा बने, वो भी बीजेपी के पार्टी से। आप सबके बता दी कि उनका टिकट कन्फर्म हो चुकल बा। वो बंगाल के हावड़ा से चुनाव लड़े वाला बारे। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहा बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक हिट गाना, जो गाना आप सब जरूर सुन ले हो हम, जो गाना के नाम बा सरसों के सगिया। जी भी आप सबके बता दी कि सरसों के सगिया 110 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बा। थोड़ा सा एक का समय लागल 100 मिलियन क्रॉस करे में, लेकिन देर ही सही 110 मिलियन प्लस व्यू क्रॉस कर चुकल बा। वहीं पे तीसरा खबर निकल के आ रहा बा दिनेश लाल यादव निरहुआ जी के तरफ से। आप सबके बता दी कि निरहुआ जी के फिल्म शेरे ए हिंदुस्तान आप सबके होली के दिन लग जाई, जाके आप सब सिनेमा घर में देख सकते नहीं जा। वो दिन पावर स्टार पवन सिंह जी की फिल्म क्रैक फाइटर भी लगी, तो आप सब जाके ये दोनों फिल्म देख सकता नहीं जा। वहीं पे लास्ट और चौथा खबर निकल के आ रहा बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के कुली नंबर 1 ई होली पर रिलीज ना हुई, लेकिन होली के 10 दिन बाद ये फिल्म रिलीज हुई। और आप सबके बता दी कि ई भोजपुरी में एक बड़ा रिकॉर्ड कायम कैले बा। एक रिकॉर्डे कहल जाई। आप सबके बता दी कि यू सर्टिफिकेट सेंसर बोर्ड द्वारा ओकरा के यू सर्टिफिकेट दे देवल गेल बा। यू सर्टिफिकेट के मतलब भइल कि ओकरा के 12 साल के भी बच्चा उ फिल्म के बैठ के फैमिली के साथ देख सकेला। यानी कि ये फिल्म पूरा तरह से साफ सुथरा फिल्म बन के निकलल बा। वहीं पे आप सबके बता दी कि आप सबके कुली नंबर 1 के बस ही कुछ दिन में आप सबके पूरा गाना सुने के मिल जाई। तो ऐसा में आप सब हमारे कमेंट में जरूर बताएं कि आप सबके इस चारों खबर में से सबसे बढ़िया खबर कोई का लागल। ये सब कमेंट बॉक्स में जरूर बताएं। जय हिंद, जय भोजपुरी। फिर से मिलेंगे खबर के साथ, तब तक जुड़ जाएं टॉप 10 भोजपुरी।